खबरी तोहर भैया कहेले गेहूं काटे के जबरी सुना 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 देवर जी सुना सुना बोला बोला ए भौजी बोला बोला सैया तक गइल बाबे सऊदी कमाए पेट में लइका लेके बोला कहां जाई अरे बोल ना रे देवरा क्या बोला तारू अरे गुटा न्यूज़ सुना देवर दे खुश खबरी तोहर भैया कहेले गेहूं काटे के जबरी बाटे गजब के धूप बिगड़ी हमर रूप तनी हसुआ धरे के सिखाए चाचा ए चाचा ये के बोला तारा चाचा हम खेसारी बोला तनी भीतर से चाचा मम्मी के रोक करना तो हम धूप में करिया हो जाए। अच्छा रोक धूप में गहूम न काट भाव जाई पेट में खेसरिया बा अरे ना काटेम त का खाए सुथनी पेट में खेसरिया बा करिया हो जाई पेट में खेसरिया बा करिया हो जाई पेट में खेसरिया बा करिया हो जाई जदी मानी नहीं बात का करे हाला हमर फीलिंग नहीं बुझेला देवर साला हमारा से ही कुल ही कम माना बिल्कुल होई ए भौजी लागी हसुआ के चोटी भतीजा भीतर रोई ए भौजी तू त बहरा पगलाइल हम त बानी हहुआइल तनी चटनी चाटे के सिखाए चाचा ए चाचा ये का चाटा चाटी के बात होता। अरे चुप भीतर रह के इतना टेंशन मत ले ठीक बा कुछ नहीं के हो अरे बाबा तब मानी न सहाई पेट में खेसरिया बा तू ना सुधरबे भागबे कि नहीं यहाँ से पेट में खेसरिया बा करिया हो जाई पेट में खेसरिया बा करिया हो जाई पूरी बाटे देवर माजा तू ही लूटा दिलई तोहरे चाहे जनी है जे भोला भैया हमारा के बड़ी मारे मारिए भौजी अजम के जोरे सन जोहिया न करी गदा दारिए भौजी मत कहरा बकवास दिन भर खेले लतास गेहूं काटे के कौवन सिखाए जा खेसारी तेसारी नाम ना रहे दिन भर खेसारी खेसारी करत रहेला अरे कोई काम धाम ना रहे ए भीतर देख मम्मी का कहतिया होइबे तब करिया भैया के बेटा है नहीं चिन्हाई बहरी जे निकली हाँ तो का हो जाई हाँ बोला बहरी जे निकली संजैया हो जाई बहरी जे निकली सुधा करा हो जाई रिकॉर्डिंग बाय आरजी फिल्म्स दिल्ली।